लो, सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के छपरीपुर के बादशाह टाइजन। एकर से नी लमा जाना भाई, मैं जीभ ला। ओकर बाद बात करबो आरजे सिद्धांत शर्मा जी के बारे में, जे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला सोशल मीडिया के जरिए आगे बढ़ाए के काम करत हे। ये परदेसिया मन ला हमर छत्तीसगढ़ से उखाड़ के फेंके के बेरा आ गे हे। हमारे सिद्धांत भाई के सामने कोई कुछ बोल सकता है क्या? नहीं ना। तो बस हमारे सिद्धांत भाई को फॉलो करो और उखाड़ फेंको सब्बो परदेसिया मन ला। अभी जैसे आप मन ये वीडियो देखत हो, फॉलो कर लूहू ना आप मन भी, तो जुड़े के बस जरूरत है। छत्तीसगढ़ियावाद से पूरा छत्तीसगढ़िया मन जरूर जुड़ही। सब्सक्राइब कर लूहू ना, कर लूहू ना तुमन चैनल सब्सक्राइब कि नहीं? सब्सक्राइब करत भर के बस देरी है, ता देखा कैसे धीरे धीरे मैं फेमस होत जाहाँ। थोड़ा वीडियो लेट से आथे, काबर के मोर लंगोटिया यार के शादी में बिजी रहे हाँ, फुल दारू पी के डांस करे हाँ। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा सा बढ़ा लेवा और करथन ही ही बक बक। Yeah, you got धुआं बाहर निकल गया, रुक जा। ए। हार्ड है भाई सिगरेट वाला वीडियो बनाना, पीते नहीं है ना हम लोग को तो आदत नहीं है। हाँ हाँ भाई, आदत नहीं है। साले एक्टिंग करना हर किसी के बस के बात नो है। तै बस छपरीगिरी कर, ओही में बस रियल लगथस तै। हाँ, सिगरेट पिए के एक्टिंग मैं करके बतात हँव तोला। दिल छोटा नहीं करते, जो चला गया समझो मर गया। अब बतावा, रियल लगिस ना? टैलेंट पगला हो खानदानी। एकर इंस्टाग्राम के फॉलोअर्स मन ला देख के तुमन अंदाजा लगा सकत ह कि हमर छत्तीसगढ़ में छपरी मन के जनसंख्या कतना है, जे मन एकर इंस्टाग्राम के वीडियो मन ला देख के जीभ लमाए बर सीखथे, बाल ला अतरंगी कलर कराए बर सीखथे, अउ ना जाने का का सीखे बर मिलत हे ओमन ला। ना जाइए मेरी देसी लुक पे। अबे एला देसी लुक नहीं, हमर कती एला छपरी लुक कथे। छपरी नगर के लौंडिया। देखा, हमन लड़का मन का है, 2-3 दिन में नहाथन, लेकिन जे दिन भी नहा धो के आथन घर में, त माँ बाप मन कथे कि हाँ रे, मोर बेटा आज नहा धो के आए, बढ़िया स्मार्ट लगत है, हैंडसम लगत है। लेकिन ये नहा धो के आत होही ना एकर माँ बाप के सामने, त एकर माँ बाप मन कहत होही, साला मोर बेटा नहा धोए के बाद लौंडिया कैसे बन जाथे? अलग से वरदान मिले है भाई एला। मान लो कोई एकर बेस्ट फ्रेंड है लड़की में, और ओकर शादी हो गए है, एकर हस्बैंड और वो लड़की ह रथे घर में कहूँ जगह किराए विराए में, या फिर ओमन के खुद के घर है, त मेहमान बन के गए है उहाँ, और ओकर हस्बैंड ह देखही एला इसने नहा धो के निकलही, तेकर बाद अवे ह तो नहा धोए के बाद लौंडिया बन जाथे। तहाँ ली ला धर चपक मत। तोरो बेनी तो हवय, अरझा ले रहा तोर मया ला तोर बेनी मा। शादी के बाद लेकिन एकर घर वाली है एक टेंशन से जो है फ्री हो गए पूरा बेनी गांथे के। लेवा तो जी तुहर बेनी के साथ साथ मोरो बेनी ला गांथे लाग देवा, टेंशन फ्री। ओए हो सके तो एक में झाड़ू भी लग जही एकर बेनी में। अभी चलत हे शादी के सीजन, त लड़की के घर के मन अक्सर देखथे कि लड़का सुंदर सुशील होना चाहिए, सुंदर सुशील लड़का खाता पीता घर के होना चाहिए। सुंदर सुशील तो दिखबेच करथे, दिखथे ना सुंदर और सुशील, और खाता पीता तो दिखबेच करथे एकर शरीर से। सिंगल। और रही बात एकर कमाई के, बढ़िया सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है और सट्टा तो खेलवाबेच करथे हा। सो हे गाइस, आप सभी को पता है कि एक फोन चोरी होने के बाद मैं काफी ज्यादा डिप्रेस था, लेकिन आज फाइनली तुम्हारे भाई ने एक न्यू फोन लेने का फैसला कर लिया था। तो भाई मुझे तो लेना था प्रो वर्जन, इसलिए तुम्हारे भाई ने 16 सीरीज का 16 प्रो ले लिया, क्योंकि भाई मुझे पड़ा लगभग 1.5 लाख रुपए का। पेमेंट करने के बाद भाई मैंने तो अपना फोन अनबॉक्स कर लिया। पहली पेमेंट प्रूफ बता, देस ना 1.5 लाख रुपया कैश आईफोन ला लेहे बर, या फिर किडनी विडनी ल बता, बेचे वेचे थोड़ ना हस। अब आप लोग पूछोगे कि भाई आप इतना पैसा ला कहाँ से रहे हो, तो भाई मैं मैं करता हूँ कलर ट्रेडिंग, वो भी जलवा गेम पर। तो सबसे पहले जलवा गेम में है ट्रेडिंग करथे। अबे चूतिया हो, ट्रेडिंग नहीं हो, जुआ खेलना बोलथे। ट्रेडिंग के नाम ला काबर बर्बाद करत हस, हैं? आगे ह वीडियो में बोलही कि मैं 10 से 15 हजार रुपये डेली एमा कमात हूँ गेम खेल खेल के, त तुहू मन ए गेम ला खेला कही। टेलीग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में कही या फिर लिंक हवय कही, ओमा जाके ज्वाइन होवा अउ एमा विनिंग, 100% विनिंग पेमेंट मिलथे तुमन ला कही, अउ गेम ला खेला कही। मोला याद है जब एकर मोबाइल ह गंवाइस त हमर रो रो के कहे, वीडियो बना बना के डाले, भाई मैं बहुत मेहनत के कमाई से ले हों भाई आईफोन ला, प्लीज ला के दे दो भाई, बहुत मेहनत से कमाई से ले। अबे 10-15 आईफोन ले ले, रोज के 10-15 हजार रुपया कमात हस ना, हैं? का फॉलोअर्स गेन करना बहुत बड़ी बात है, हो जाथे आजकल हर अरे गरे नत्थू खैरे के 2-2, 3-3 लाख फॉलोअर्स हवय, मिलियन में फॉलोअर्स हवय। मेन काम है कि वो फॉलोअर्स मन ला सही रास्ता में लेके चलना। जेमा भी यह कलर ट्रेडिंग करत हे, का गेम के नाम, शायद लौड़ा गेम। ये क्या बात करते हैं? सॉरी, सॉरी, जलवा गेम है। एकर चक्कर में मत रहिहा, नहीं तो यह तो प्रमोशन से पैसा कमा डारही, लेकिन तुमन धर डारिहा कांदा ला, कांदा के बात करत हूँ। एला फॉलो करके सब छपरी मन ला पता नहीं का मिलत हे ता, पता नहीं नींबू चाटे के प्रैक्टिस होत होही ता। अब बात करथन एकर हेयर कटिंग के। अब भाई छपरी नगर के प्रोफेशनल छपरी है, तो हेयर कटिंग भी कोई शानदार सैलून में करवात होही। अरे नहीं रे, जिहाँ कटिंग करवाए जात होही, तुमन ला लागत है कि एकर हेयर कटिंग ला ओमन करे जानत होही? देख लेवा, बाल कटिंग करने वाला मन डांस करत हे, काबर के ओमन ला पता है साला असना हेयर स्टाइल कोई सैलून में आविष्कारे नहीं होए है, एकर आविष्कारक खुद है। जे ह अपन बाल कटवा बर सैलून में 100 रुपया खर्चा नहीं कर सकत हे, वह तुमन ला लागत है कि गेम में हजारों रुपया जितवाही तुमन ला। लेकिन एला एक चीज है जेकर एला फायदा जरूर मिलत होही। मान लो जेंट्स वाला सैलून में भीड़ है, त लेडीज वाला पार्लर में भी जाके घुस सकत है हेयर स्टाइल करवाए बर। पता का चलना है ओमन ला। 1 मिलियन फॉलोअर्स, अपने लड़के के 1 मिलियन फॉलोअर्स हो गए क्या? 1 मिलियन फॉलोअर्स, 1 मिलियन। छपरी क्रिएटर के दोस्त मन भी छपरी है साले, 1 मिलियन फॉलोअर्स करना नहीं आथे मन ला। क्या क्रिएटर बनोगे रे तुम लोग? बहुत बहुत बधाई हो टाइजन योगेश देवांगन जी, 1 मिलियन फॉलोअर्स हो गए। शहर में मचाएंगे। मच गया भाई, मच गया। मच गया। मच गया भाई, मच गया, मच गया, हाँ, मच गया। अब बसाएंगे अपना एक नया छपरी नगर, वहाँ बसाएंगे अपना छपरियों का मोहल्ला और फुल मचाएंगे, मचाएंगे शहर में। भाई, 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 आपके कितने फॉलोअर्स इंस्टाग्राम में? 1 मिलियन भाई, 1 मिलियन। हाँ, क्या कंटेंट बनाते हैं इंस्टाग्राम में? ये देखो ना भाई, ये देखो। सर, हम आपके कंटेंट को देखकर आपको एक एडवर्टाइजमेंट देना चाहते हैं। आपको ना चाटने की एक्टिंग करना है शहद को। नहीं, नहीं सर, आप एक काम करना, आप चाट ही लेना, भले ही हम शहद की जगह कुछ और रख देंगे। ए हरे रानी छपरी नगर के, ये बादशाह, ये रानी। साला जत्ता का सामान अपन घर के दीवार मन ला पुट्टी पेंट नहीं करवात होही ना, ओकर ले ज्यादा अपन बाल ला पुट्टी पेंट करवा के घुमात रथे। मान लो एमन के घर के मन कलर वलर लात होही दिवाली सीजन में घर के दीवार मन ला पुट्टी पेंट करवाए बर, त पहली एमन अपन बाल में लगा के देखत होही टिकाऊ है कि नहीं करके। अतरंगी मुर्गा, अरे वो का होथे? आजकल इसने से छपरी मन ला ही अतरंगी मुर्गा बोलथे। मुर्गी मुर्गा के प्रजाति नहीं आथे यार, पता नहीं ओकर नाम याद नहीं आथे मोला, जे कई ठे प्रकार के कलर के रथे। आजकल वो विलुप्त हो गए हे, ओकर जगह ही मन ले ले हे। सर, आपको ना ऐड करना है, हमारा ब्रांड है ओपस बिरला पेंट, आपको ना उसका ऐड करना है। उसके लिए क्या है ना, आप अपने घर को दीवारों को थोड़ा पेंट करवा दीजिए, चमक धमक रहेगा तो क्या है, ऐड करने में आसानी रहेगा। कैसे पागल जैसे बात करथस यार? नहीं, ये दे हमन के बाल नहीं दिखत हे तुमन ला, अतरंगी कलर के मस्त हे, दे चमकत हे, हैं, कलरफुल। अउ दू तीन ठो कलर कर दे एमा, कर देबो ऐड। देखा, नॉर्मल जो लड़की हावय या फिर लेडीज हावय, ओमन का है कान के ला ए मेर पहिनथे, लेकिन जो छपरी होथे ओमन कान के ला ए मेर पहिनथे। वर्तमान आंखों का धोखा। नाक पे चांदी का कोका है। नाक में चांदी के कोका है, वो तो दिखत हे मोला। अउ कहूँ जगह थोड़ा ना पहिने हस तहाँ ले कोका ला। ये क्या बात करता है यार? वो का है ना भाई, आजकल फैशन मन बढ़त जात हे, एक से एक जगह पहिनत जात हे कोका। सीखने का मौका, भविष्य उम्मीदों की नौका है। वर्तमान आंखों का धोखा है। ये तोर छपरी नगर के बादशाह ला समझा, ये जो 1 मिलियन फॉलोअर्स हो गए तो मचाएंगे, मच गया भाई, मच गया, मत कहत रहे। कोन से मारे जेंटलमैन नहीं बन जाए छपरी ले। एकर 1 मिलियन फॉलोअर्स में एक भी बंदा ऐसे निकाल के बता देवा जे ह छपरी नहीं होही। पता नहीं इंसान मन ला एकर से का सीखे बर मिलत हे। बाल ला अतरंगी कलर करवाए बर सीखे बर मिलत होही या फिर जीभ लमाए बर सीखे बर मिलत होही। ये माल क्या होता है? माल माने इंसान है, अच्छे इंसान को अच्छा माल कहते हैं। एक बात कहूँ तुमसे? तुम बहुत अच्छे माल हो। तुमन ला का लगथे, जैसे ये मन के हरकत हे छपरी वाली, त छपरी मन ला का नहीं पता होही कि माल का होथे तेला? वही मन ला तो पता होथे कि माल का होथे तेला। लेकिन एक्टिंग करना है भैया अपने को, तो क्यूट बनना है अपने को। तुमन ला माल नहीं कहे, तोला माल नहीं कहे, तोला छपरी ही बोलथे। तो यार बस आज के लिए इतना ही। हमर सिद्धांत शर्मा भैया ला अगले वीडियो में देख लेबो। देख लेबो नहीं कहूँ भैया, फिर धमकी वमकी आ जाही का देख लेबे करके, मतलब रोस्ट करबो भैया। हंसी मजाक के वीडियो, सिर्फ हंसी मजाक बर ए। अउ तुमन ला कहत हँव, कोई भी हमन ला जाके हेट दे के जरूरत नहीं है, सब हंसी मजाक में बनाथन वीडियो। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद है तो लाइक करो, नहीं पसंद है तो तभो लाइक करो, काबर डिसलाइक के बटन है, कल तक छुट्टी में चल दे। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, हमन के फॉलो वाला, मिलथन अगले वीडियो।